नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक 28 गते यानी 13 नवंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 को प्रमुख खबर सब। करेंट ला के 12 के एक युवक के मृत्यु भइल बाटे। विश्रामपुर गांव पालिका वार्ड नंबर 5 इटियाही पश्चिम टोला निवासी 30 वर्षीय सुखी मुखिया बीन के करेंट ला के मृत्यु भइल बाटे। काल संझिया 7:30 बजे इलेक्ट्रिक से रिक्शा चार्ज करेला सुखी तार जोड़त रहनी, वहाँ के करेंट ला के भूमि में गिरल परिवारजन बतैले बानी। उनका के तुरंत इलाज के खातिर बीरगंज के नेशनल मेडिकल कॉलेज शिक्षण अस्पताल में पहुंचावल गेला पर भी डॉक्टर लोग मृत घोषणा कईल परिवार के एक सदस्य बतैले बानी। 12 प्रहरी विभिन्न अपराध के आरोप में फरार रहल 8 जन प्रतिवादी के पकड़ाव के लिए बाटे। जिला प्रहरी कार्यालय 12 तथा मातहत से खटल प्रहरी टोली 12 जिला अदालत से दंड सजाए तोकल गईल आ अपराध बाद फरार रहल प्रतिवादी सबके खोजी करके पकड़ाव के लिए बाटे। प्रहरी वन मुदा में अदालत से 12,571 रुपया जुर्माना तोकल निजगढ़ नगर पालिका वार्ड नंबर 8 के पंचलाल कुमरवन के निजगढ़ बाजार से पकड़ाव कल गई जनावल गई बाटे। ऐसे ही चोरी मुद्दा में 10,000 रुपया जुर्माना तोकल परसौनी गाँव पालिका वार्ड नंबर 6 के अवधेश कुमार मंडल के भी प्रहरी नियंत्रण में ले बाटे। ऐसे ही कुटपीट अंग भंग मुद्दा में अदालत से 2,000 रुपया जुर्माना आ 25 दिन कैद सजाए मिलल बुनियाद के जादूलाल शाह कानू के पकड़ाव के बाटे। साथ ही चेक अनादर मुद्दा में 1,000 रुपया जुर्माना तोकल जीतपुर सिमरा महानगर पालिका वार्ड नंबर 7 के मुगले आजम अंसारी, सुधीर कुमार कलवार, रघुवीर प्रसाद खां थारू आ रमेश चौधरी के भी पकड़ाव कल गई बाटे। प्रहरी चोरी मुद्दा में अदालत 1,000 रुपया जुर्माना आ 1 महीना कैद सजा तोकल कलई महानगर पालिका वार्ड नंबर 21 के नरेश गिरी के भी नियंत्रण में ले बाटे। पकड़ाव पड़ल प्रतिवादी सबके आवश्यक कार्रवाई के खातिर 12 जिला अदालत कलैया में बुझावल गई। जिला प्रहरी कार्यालय 12 के प्रवक्ता परीक्षक प्रकाश सापकोटा जानकारी दिले बानी। सरलाही के पश्चिमी भेग स्थित गोड़िया नगर पालिका में स्वास्थ्य तरफ संचालित कार्यक्रम सबके पालिका स्तरीय 2 दिने समीक्षा गोष्ठी आज से शुरू भइल बाटे। आज नगर पालिका के सभा हॉल में एक कार्यक्रम के बीच स्वास्थ्य तरफ संचालित कार्यक्रम सबके पालिका स्तरीय 2 दिने समीक्षा गोष्ठी शुरू भइल बाटे। गोड़िया नगर पालिका के आयोजना आ UNFPA आसमान नेपाल के आर्थिक सहयोग में गोष्ठी आज से शुरू भइल बाटे। गोष्ठी में नगर पालिका भीतर रहल 13 गो स्वास्थ्य चौकी सब बीतल वर्ष में के कैसन सेवा सब दिलक, स्वास्थ्य चौकी के अवस्था कैसन बा, आवे वाला वर्ष आवे वाला दिन सब में कैसन सेवा देवे के कह के विषय में छलफल कल जाए। गोष्ठी के आज पहल का दिन गोष्ठी के उद्देश्य सहित स्वास्थ्य शाखा गोड़िया से प्रकाशन कल वार्षिक प्रतिवेदन पुस्तक के विमोचन कल गेल रहे। उक्त पुस्तक के विमोचन गोड़िया नगर पालिका के नगर प्रमुख देवेंद्र यादव के रहनी। साथ ही आज नगर पालिका भीतर रहल 4 गो स्वास्थ्य चौकी सबके वार्षिक समीक्षा रहल बाटे। बिहान गोष्ठी के दूसर का दिन वार्षिक समीक्षा करे के बाकी रहल स्वास्थ्य चौकी सबके समीक्षा कल जाई लगायत के कार्यक्रम सब करे के स्वास्थ्य शाखा गोड़िया के प्रमुख प्रमोद पंडित जानकारी दिले बानी। कार्यक्रम में नगर प्रमुख देवेंद्र यादव, उप प्रमुख अंजना कुशवाहा, नगर पालिका भीतर के वार्ड पालिका के वार्ड अध्यक्ष शाखा प्रमुख प्रमोद पंडित लगायत सरकार वाला सबके सहभागिता रहल रहे। रौतहट के एक जने पुरुष भक्तपुर में पकड़ाव पड़ल बानी। पकड़ाव पड़े वाला में रौतहट के देवाही गुनाही नगर पालिका 3 घर भइल। भक्तपुर के मध्यपुर ठीमी नगर पालिका 6 में मेडिकल संचालन करके रहल 36 वर्षीय राजनारायण शाह रहल बानी। वहाँ के गोप्य सूचना के आधार में प्रहरी वृत्त ठीमी से खटल टोली ये सुमार के लागू औसत सहित पकड़ाव के बाटे। प्रहरी के अनुसार वहाँ के मेडिकल संचालन करके लागू औसत बिक्री वितरण कर रहल कह के गोप्य सूचना के आधार में खटल प्रहरी के टोली मेडिकल में चेक जाँच कैला पर विभिन्न प्रकार के लागू औसत मिलला बाद उनका के पकड़ाव कल गई बाटे। पारसा के बीरगंज में एक जने के लाश मिलल बाटे। बीरगंज महानगर पालिका 16 बस पार्क स्थित देव दरबार होटल अगाड़ी सड़क के नजीक के काल संझिया एक व्यक्ति के लाश मिलल प्रहरी जनले बाटे। अंदाजे 30-35 वर्ष जैसन देखल जाए वाला पुरुष के लाश पार्क स्थित देव दरबार होटल अगाड़ी सड़क के नजीक से देखला बाद स्थानीय सब प्रहरी की खबर कैले रहे। प्रहरी लाश नियंत्रण में लेके पोस्टमार्टम के खातिर नारायणी अस्पताल में भेजल बाटे। लाश के पहचान खुले के बाकी रहल जिला प्रहरी कार्यालय पारसा जनले बाटे। बीरगंज महानगर पालिका नगर क्षेत्र के निजी सामुदायिक विद्यालय में कक्षा 6 से लेकर 12 तक अध्ययनरत करीब 14,000 लड़की सबके आत्मरक्षा तालीम प्रदान कैले बाटे। बीरगंज के आदर्श नगर स्थित रंगशाला में आयोजित उक्त कार्यक्रम के उद्घाटन खाने पानी मंत्री प्रदीप यादव के रहनी। प्रशिक्षण सत्र में भारत के प्रसिद्ध मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चीता यजनेश शेट्टी लड़की सबके आत्मरक्षा के विभिन्न कला सब सिखैले बानी। नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भइल ई तालीम में गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड में बीरगंज महानगर के नाम दर्ज के लक्ष्य रखले बाटे। तालीम के मुख्य प्रशिक्षक मास्टर चीता आत्मरक्षा के कला भगवान के पूजा जैसन पवित्र भइला से उल्लेख करत एक संकट के बेरिया सहयोग पुगे के बतैल बनी। कार्यक्रम में प्रतिनिधि सभा सदस्य प्रभु हाजरा, प्रदेश सांसद बीना शर्मा, प्रमुख जिलाधिकारी गणेश अर्याल, उपरीक्षक कुमोद ढोंगेल, भारतीय महावाणिज्य दूत देवी सहाय अन्य विशिष्ट व्यक्ति सबके उपस्थिति रहल रहा है।
राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासपा पारसा बीरगंज सहित देश भर विरोध प्रदर्शन कैले बाटे। संसदीय छानबीन समिति के प्रतिवेदन में कौनो संलग्नता न देखल गईला से पार्टी के सभापति रवि लामी छाने के सरकार अनावश्यक के रूप में हिरासत में रख के राजनीतिक प्रतिशोध के प्रयास कैल कहत रासपा विरोध जनले बाटे। परसा जिला संयोजक हरिपंत के नेतृत्व में जिला प्रशासन कार्यालय परसा के प्रमुख जिला अधिकारी गणेश अर्याल मार्फत प्रधानमंत्री के ज्ञापन पत्र बुझावत रासपा सरकार के लोकतंत्र के मूल्य मर्म विपरीत तानाशाही प्रवृत्ति देखावल आरोप लगेले बाटे। ज्ञापन पत्र में संसदीय छानबीन समिति के प्रतिवेदन अनुसार रवि लामी छाने सहकारी के रकम ठगी तथा हिनामीना में कौनो संलग्नता न भइल तथ्य के स्मरण करैनी। रासपा ई प्रकरण में सरकार के नियत के खेदजनक ठहर करत फिर म्याद थप के खोजला में परसा के रासपा के सदस्य सब अनशन में बैठे के चेतावनी समेत दिले बाटे। ज्ञापन पत्र बुझावे से पहले रासपा परसा बीरगंज में प्रदर्शन करके सरकार के तानाशाही प्रवृत्ति के खड़ा विरोध कैले बाटे। चेहरा में प्रधानमंत्री केपी ओली या सभापति रवि लामी छाने के तस्वीर लगा के हथकड़ी लगावल सांकेतिक प्रदर्शन कैले रहे। प्रदर्शन के क्रम में रासपा के कार्यकर्ता सब लोकतंत्र के मूल मर्म ऊपर सरकार के ई प्रकार के हस्तक्षेप आ दमन के तानाशाही कहत नाराबाजी कैले रहे। वो अवसर में कुछ बेर प्रहरी के हस्तक्षेप होके के प्रयास भी कैल गेल रहे। बीरगंज से काठमांडू की तरफ जा रहा ट्रक परसा प्रहरी नियंत्रण में ले बाटे। बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 8 घंटा घर चौक से प्रहरी ना 3ख7910 नंबर के मालवाहक ट्रक नियंत्रण में ले बाटे। बिल बीजक से ज्यादा के खुदरा तथा कपड़ा सब लोड रहल सूचना के आधार में खटल टोली ट्रक नियंत्रण में लिहल परसा के प्रवक्ता परिणाम परीक्षक दीपक भारती जानकारी दिल बानी। उनका अनुसार ट्रक से 48,56,431 रुपया बराबर के खुदरा तथा कपड़ा बरामद कल गई बाटे। ट्रक के कपड़ा तथा खुदरा सामग्री सहित आवश्यक कार्रवाई के खातिर राजस्व अनुसंधान कार्यालय पाथलैया 12 में बुझावल गए परिणाम परीक्षक भारती बतैले बानी। धनुषा के जनकपुर महानगर पालिका 12 कुआरामपुर बाजार से स्रोत नखुला नगद 19 लाख रुपया सहित 3 जन के काल दोपहरिया प्रहरी पकड़ाव के बाटे। पकड़ाव पड़वाला में भारत बिहार राज्य मधुबनी चाना हरलाखी ग्राम पंचायत हरलाखी 8 रहे वाला 26 वर्षीय विष्णुदेव यादव, धनुषा जनकपुर महानगर पालिका 4 रहे वाला 28 वर्षीय रमेश साथ, धनौजी गांव पालिका 7 भरिया टोल रहे वाला 20 वर्षीय रवि पासवान रहल बानी। जिला प्रहरी कार्यालय धनुषा से खटल प्रहरी भारत से नेपाल के तरफ आ रहल जब 12/6 से 43 नंबर के मोटरसाइकिल में सवार विष्णुदेव के उक्त नगद सहित पकड़ाव करके था। अनुसंधान के क्रम में उक्त कार्य में संलग्न रमेश आ रवि के समेत पकड़ाव कैले बाटे। इस संबंध में प्रहरी आवश्यक अनुसंधान कर रहल बाटे। मध्य प्रदेश के मुख्यमंत्री सतीश सिंह बीरगंज स्थित नारायणी क्रिकेट मैदान के निरीक्षण कैले बानी। आज नारायणी क्रिकेट मैदान के निरीक्षण करत मुख्यमंत्री सिंह नारायणी क्रिकेट मैदान संरक्षण आ प्रबंधन के खातिर प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल बतानी। ये क्रिकेट मैदान से खेल के राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय क्रिकेट खेल सब खेलत खिलाड़ी के उत्पादन भइला से एकर संरक्षण बहुत ही जरूरी रहल मुख्यमंत्री सिंह बतानी। क्रिकेट संघ परसा के अध्यक्ष मनीष सिंह नारायणी क्रिकेट मैदान के वर्तमान अवस्था के बारे में मुख्यमंत्री सिंह के जानकारी करैले रहनी। बहुत ही जल्दी क्रिकेट मैदान के पिच निर्माण के काम भइल बतावत अध्यक्ष मनीष सिंह मुआवजा के विषय के अंत लगावे के खातिर पहल कर देवला अनुरोध कैनी। साथ ही वहाँ के क्रिकेट मैदान के DPR भी तैयार भइल बतावत बजट की व्यवस्थापन होते अन्य काम शुरू होकर के बताइनी। ये अवसर में नेशनल सेलेक्टर मुर्तुजा हवारी, क्रिकेट संघ परसा के सचिव घनश्याम बाबू गुप्ता, कैन के पूर्व केंद्रीय सदस्य दाऊद अंसारी, प्रदेश सदस्य बाबूजान अंसारी, जनमत पार्टी परसा के संयोजक ओम प्रकाश सराफ, परसा चीफ सेलेक्टर राजू श्रेष्ठ, विक्रम बसनेत, रजत पांडे, सुभाष यादव, फारूक आलम, नाजिर शेख लगायत की उपस्थिति रहल रहे। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आए करम। तब तक विदा दी, नमस्कार।